खाइबू अला ला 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 ए कालू कालू रे ई जिलेबी खोजती है जिलेबी ओहो बड़े बड़े छाता खाई ई जिलेबी खोजती है गाय नो अब गायो जिलेबी खाइला बड़ी सन और मजे पचैया के आदमी खात रहनी त कत गायो जिलेबी खाए लगे तैसन आवे हां पहिले गाधा जिलेबी खात रहन त अबे गाय जिलेबी खाई ना ओहो जिलेबी खेबू अल्लाह ला अरे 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 जानते हो कल जानते हो काई सुबह सुबह जागल है पति मेरे में पूछा दिए जिलेबी खाई के पूछ गए ना रे सब झाड़ू में मारती है गलत बात नहीं करे जा दे तो हम की मिल आए ना जिलेबी हम खीवे ना हमरो खीवे ना हां काय को सुन हमरो खीवे ना खिए ना हां हमरो की हम एक टन की खिया दी चलेगा तो झुलवा अरे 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 देख हां यो खाई हां यो जिलेबी खाई ओकर बच्चा नहीं हो ना हां हां यो खाई जिलेबी खाबू मारत नहीं के जिलेबी खाई खिया नहीं का जिलेबी खाबू देख देख नहीं के मारत ना नहीं के मारत ना चल का झुलवा खेलते हैं तो मार करवाई लियो हमके ना खेल दिए ना तो नो चल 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 जी चले क्या बच्चे प्यारी तेरा यार कर दे चल चल हिलवा खिला अरे भागलू सकीना के भाग हां भाग रुक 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 कल रुक दा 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 के भाग भाग ए बॉल की नहीं देख करना खेले के भाग आगे नाम सब निकाल जाए दे लेटावे दे तेरी मम्मी मरी हां छोड़ दे बेटा बाती रे छोड़ छोड़ दे आ हां कैसे भागता मारो करा के मार आइले चल खेल हट जा रे खेले द करे ओके खेले द करे अरे यार हट जा रे आ रे आ रे आ जा ना अभी हमारा दे जाती ना तो ना ना चल जा चल रे कलो एकरो तनी खेल दे करो के चल रे आ भाई चल हम फिचम गीत गाई बैठ बैठ खिलाओ जा चल बैठ बैठ खिलाओ झुलुआ कर खिला भाग बुचियो भाग रे अरे हेने भाग तू का हाली खेल बे रे ढेर हाली ना खेल जी तेरा के हम नहीं ना खेल जी हां ना जानते वे आगे ना तारा घर जिलेबी आई ना आ खिलेबा ना हमनी के तब तारा हमनी के अथ कर जी भूले खेलाई इतना खेलाई ढेर खिला माने चिनु बाबा जिलेबी खिबा ना जिलेबी खिबे तब बोल ना तो हमनी के ना जिलेबी खिलाइबे ना हां जिलेबी खिबे हां चल तब खिलाई दी फिर दिया तनी तन्ना धराई न तो चुरवा के अपन ले जा ना मम्मी ने कहियो मम्मी दे खाई ना हमनी के दे ना हां अल्लाह झुला ए नीचे सुना लावा भाग रे बुचियो घा लग गई रे जिलेबी खिबा ना अपना घरे तारे हो रही त हां अच्छा ठीक है तोर माई मारी त तार माई मारी हन त ना खिबा खियबा चले बुचियो घर चले जाना खबे बाद में रुक कहता है आव रे चले अरे चाय दे जिलेबी ना मिली ना तो ऐसे जानते वे ऐसे छान के चूल्हा पर रखले रहेला सब वहनी के उहे जिलेबी लेके भाग चलल ना खाने लो सन रख लो सन छान हां एक एगो चूल्हा पे चढ़ाएला सन
चल जी बाजार में ना तो उ ढूंढत चल जी एगो प्लास्टिक ले ले जी एगो और प्लास्टिक प्लास्टिक में भोत खिलाई आ प्लास्टिक में भर के लाई जी ना पैसो लागी आ ना कुछ होई आ जिलेबियो खा ले जी आ खड़ा एक ठो होता ओ मचाना मिलेला खाए के लंगोटा चली के का चली का? आ खड़ा लड़की आ जीत ले जी हां तनी बाजा से तो पैसो का बार लेबे पैसो ले लेबे चलो खाई जी पैसा ले ले एकरा का जीता को बजा हां बाजा से हमन के देखिए के भाग जसन लड़ियो सन यही तरह पैसा दे दियो सन ना बस आज छोड़ी कुल आ चले के चल आ खड़ा देखे आ खड़ा में जाके पहलवान से लड़ जी हां चले का चले का तनी के धारी एगो देख मुड़ी ले दे अरे हट एगो गोड़ धारी है एगो गोड़ धारी एगो मुड़ी धारी है ए ज्यादा तो ठीक तो जाए बन है मारलाम तुरंत खाओ की तो खा के दे दे ये कलुआ धुआ लगइल हई हां चले आ लइकन के गिराइल जी आज बांधल जी ना एकरा के न एक चल के अंगो जाने के चुगो निकाल दी हे त लपेट के हेतरे रे आ गिराइल हई हाथ बटबे कइल बा ओहे न ते हिमे गिरहन जा न बुलाई के कोनो के आउ सुखाड़ी आ खेलबे आउ आओ अरे बबुआ अब खेली है आई खसा गिरहन जना रे हम तंजन गिराइली ना आवाज है ने बाहन बदत अरे आओ कौन नहीं खसा ना तेरे कल चलो काम झुलिया खेल चले चले एक बाद में शाम खेल चल चले हां बैठी अरे हम निकाल झुलिया खेले रे आवा सा चले का चल ई ठीक बन होगा गिरी ना अरे कौन बैठ रे इधर मारा और बुत्तुआ खेलबू आ खुशियत गई भाई रे अब ता वीडियो ही के हे रूस गई ए लगा सा अब ये वीडियो ही जाता हां देखो ही जाता कहां जाएगी रे टूटी तो कहां जाएगी अरे सुनो चला अब सीन खत्म हटा जा गिरल हटा चल रे और चला तेरे बाद है ना गिर गई